पहली पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला बधाई, सुप्रीम कोर्ट ला बहुत बहुत धन्यवाद। सरकार के ये षड्यंत्र, जेन छत्तीसगढ़ के आवाज ला दबाए बर ये कोशिश अउ प्रयास रहिस हवय, न्यायालय से हमला न्याय मिलिस हवय। आतिशबाजी करे जात हे, समर्थक मन अपन नेता के एक झलक देखे बर ए मेर खड़े हवे। हद से ज्यादा बहुत खुशी होत हे। समर्थक। माननीय न्यायपालिका के आदेश के पालन होइस शब्दशः। जी। जेन भी शर्त रखे, कंडीशन रखे हे, हाँ। ओला शब्दशः पालन करे जाए। ए अमित बघेल के लोगन मन के प्यार हे, जो आज अमित बघेल के ऊपर बन करके फूटत हे। अउ सरकार के द्वारा छत्तीसगढ़ विरोधी कोई भी गतिविधि करे हे, हाँ। ओकर लोकतांत्रिक ढंग से ठीक से विरोध के कार्यक्रम तय करे जाही। छत्तीसगढ़ जागत हे, छत्तीसगढ़िया मन जागत हे। अब छत्तीसगढ़ के खिलाफ में कोनो भी कदम, ये मतलब बहुत महंगा पड़ने वाला है। जेल के ताला टूट गे, अमित बघेल छूट गे। लगभग 8.5 महीना के बाद आज अमित बघेल जो है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रमुख अमित बघेल जो है, आज सेंट्रल जेल ले निकलने वाला है। अउ ए जो है, ए आप मन देखत हो विजुअल मा, ओकर समर्थक मन जो है, ओ मन यहाँ उतरे हुए हैं। आज हजारों की संख्या मा, हजारों की संख्या मा आज लोगन मन यहाँ मेर मौजूद हे। संगवारी हो, ये आतिशबाजी होत हे, आप मन देख सकत हो, ये खुशी हे अमित बघेल के छूटे के। आप मन बता दन कि लगभग जो है 8.5 महीना बाद, 8.5 महीना बाद अमित बघेल जो है जेल ले छूटत हवे। अउ एकर समर्थक मन हजारों की संख्या मा सेंट्रल जेल रायपुर छत्तीसगढ़ के बाहिर में खड़े हवे। आप मन देखहू कि अपन अपन चेहरा के सामने मा अमित बघेल के जो मास्क लगाए गए हे, अइसा लोगन मन एमर खड़े हवे। आप मन देखहू कि ये आतिशबाजी होत हे, लोगन मन नाचत हवे, काबर कि एमन के जो नेता हे, ए ना छूट गे हवे, एमन के नेता छूट गे हवे संगवारी हो। यही कारण ये कि आज एमन जो है, आज एक प्रकार ले खुशी मनात हे, जश्न मनात हे। आप मन ले कहूँ कि ओ पार के विजुअल ला, ओ पार विजुअल ला आप मन देखहू, तो आप मन समझ में आही कि कौन प्रकार ले यहाँ माहौल हवे। लोगन मन अपन वो नेता के एक झलक देखे बर ए मेर खड़े हवे। आप मन देखहू, ये अमित बघेल के लोगन मन हे, जे मन आज जो है, ए मेर खड़े होकर के ओ करत हवे। आप मन दिखाए प्रयास करहूँ कि पहुंचा देंगे। भैया, आज अमित बघेल 8.5 महीना बाद छूटे, का कहू? बहुत बहुत, सबसे पहली पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला बधाई, सुप्रीम कोर्ट ला बहुत बहुत धन्यवाद। सरकार के ये षड्यंत्र, जेन छत्तीसगढ़ के आवाज ला दबाए बर ये कोशिश अउ प्रयास रहिस हवय, न्यायालय से हमला न्याय मिलिस हवय। ये झूठा केस, षड्यंत्र, एक दिन एकर दूध के दूध अउ पानी के पानी होही। पुनः छत्तीसगढ़ के जल, जंगल, जमीन, यहाँ के नौजवान बेरोजगार, महतारी बहिनी मन के अस्मत के रक्षा करना। संघर्ष जारी रही कदे? संघर्ष जारी रही आखिरी दम तक। आज देखत हो पूरा सैलाब ये उमड़े हवय छत्तीसगढ़ के बुलंद आवाज अपन बेटा के अगुवानी बर। बहुत बहुत सब ला पुनः बधाई। मैं पेश करूं कि आज जो है अमित बघेल छूट गे हवे अउ एकर समर्थक मन जो है भारी मात्रा में तैनात हवे। वो मन अपन एक बार अपन देखहू कि कौन प्रकार ले आतिशबाजी होत हे, आतिशबाजी करे जात हे। समर्थक मन अपन नेता के एक झलक देखे बर ए मेर खड़े हवे। संगवारी हो, अमित बघेल ला लगभग 8.5 महीना बाद आपत्तिजनक टिप्पणी अउ बलौदाबाजार हिंसा में जो जमानत मिलिस हे, ओकर बाद जो है आज वो जेल ले निकलने वाला है। आप मन देखहू कौन प्रकार ले जो ओमन के समर्थक हे, ओमन के कौन प्रकार नारेबाजी होत हे अउ ओमन ओला देखे बर अभी ए मेर खड़े हवे। छूट गे, अमित बघेल छूट गे, तमाम नारा के साथ अभी हमन जात हन जेल के ती। आप मन दिखाए के प्रयास करबो कि जो है आज इतना भारी संख्या में जो लोगन मन हे चढ़ चढ़ के बैठे। भैया, ए भैया, का कबे बता? हाँ भैया। का कबे बता? आप मन दिखाए के प्रयास करूं। जय। जेल का ताला टूट गया। अमित भैया छूट गया। जेल का ताला टूट गया। अमित भैया छूट गया। ढिला गे, ढिला गे। अरे ढिला गे, ढिला गे। बोल छत्तीसगढ़ महतारी की। भैया, का कबे, आज अमित बघेल ला 8.5 महीना बाद जमानत मिले, का कहना चाहबे? बहुत खुशी होत हे भाई, बहुत हद से ज्यादा बहुत खुशी होत हे। ढिला गे, ढिला गे। समर्थक, अमित बघेल के समर्थक मन जो हे, ए मेर खड़े हावे। अउ अमित बघेल ला जो हे, अब से ठीक थोड़ी देर बाद जेल ले बाहिर लाए जाही। आप मन देखो अपन फोन के स्क्रीन में या जेन भी डिवाइस में भी आप मन देखत हो कि आज अमित बघेल बाद जो हे, स्थिति ऐसे हे कि ओकर समर्थक मन जो हे, ए प्रकार ले अपन नेता के स्वागत करत हवे। ए अमित बघेल के लोगन मन के प्यार हे, जो आज अमित बघेल के ऊपर बन करके फूटत हे। आज आतिशबाजी होत हे, पटाखा फूटत हे, ताकि आज अमित बघेल ला जो हे बाहिर लाए गे। शेर आया, शेर आया। अमित भैया। अमित भैया, 8 महीना बाद अमलेश्वर, रोक, रोक, रोक। बंद कर दे, बंद कर दे। कंचन भैया, रुक ना, मिला था। मिला था, दबा मत। मिला था। दबा मत। Sorry, sorry. अब तो नहीं मिल पाएगी, तो मिला दे ना। आओ। आप मन ला बता दन कि भावना हे अमित बघेल ले मिले के। आज जो लोगन मन प्रयास करत हे अपन नेता के आखिरी झलक देखे बर, ताकि वो यहाँ जिला बता रहे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जोहार छत्तीसगढ़ पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। पाने के बाद दादा, क्या होगी पहली प्रतिक्रिया? माननीय न्यायालय के ऊपर हमन ला भरोसा हे, संविधान के ऊपर भरोसा हे, हमन लोकतंत्र ला मानथन, संविधान ला मानथन। अउ माननीय न्यायालय हमर मन के ऊपर न्याय करे हे। हाँ। वो हमेशा माननीय न्यायपालिका के आदेश के पालन होही शब्दशः। जी। जेन भी शर्त रखे हे, कंडीशन रखे हे, हाँ। ओला शब्दशः पालन करे जाही। जब आप अंदर थे तो यहाँ बाहर भी बहुत कुछ घटनाक्रम हो रहे थे, क्या आप उनसे वाकिफ थे? और आप जब वाकिफ हुए हैं तो क्या होगी आपकी प्रतिक्रिया? समाचार पत्रिका के माध्यम से सब जानकारी मिले हे। जी। अउ अभी संगठन में चर्चा करके एकर विषय में विस्तृत जानकारी लेके जउन जउन भी घटनाक्रम होए हे, हाँ। अउ सरकार के द्वारा छत्तीसगढ़ विरोधी कोई भी गतिविधि करे हे, हाँ। ओकर लोकतांत्रिक ढंग से ठीक से विरोध के कार्यक्रम तय करे जाही संगठन के माध्यम से। जी। अउ ओकर बाद फिर आगे के निर्णय लिया जाए। एक आखिरी सवाल मेरा रहेगा दादा, पहले स्तर की बेल हो गई, लेकिन आगे भी अभी न्यायालयिक आपकी लड़ाई बाकी है, उसके लिए किस हिसाब से आप प्रिपरेशन रहेगी, क्या करेंगे? माननीय न्यायालय के ऊपर पूरा पूरा भरोसा हे। हमर एडवोकेट मन पूरा तन्मयता से लगे हुए हैं। जी। अउ कोनो मेर हमन दोषी अउ अपराधी नो हन। जी। ये राजनीतिक षड्यंत्र के चलते राज्य सरकार अउ केंद्र सरकार के साझा रणनीति के चलते हमन ला जेल भेजे गे हे। डेर्रा हे एमन कि अब छत्तीसगढ़ जागत हे, छत्तीसगढ़िया मन जागत हे। अब छत्तीसगढ़ के खिलाफ में कोनो भी कदम एमन ला बहुत महंगा पड़ने वाला हे।